এসকে আজ মোর মুহরে রং উড়ি গলা। हेलो फरेश मोर नाम छे दिलेश्वरी। हमें चुखेर बाटे बोली के का कि हम धान मन उछे ना हम बाबा कहला चलो धान देखि छु तार लागि त धान देखि छु आ धान र कथा कोइ बेले सुटी के लो छे हमर इले गिले धान तो भल छे बाकी हमर त टिके भल नि हला हेले भी भल छे ने के काज की कोटे खेड़ के भी कम भाव बाटनी से कोटे खेड़ भी 4 मास खटले उछे। आ सुनो तो हमर YouTube चैनल के देखलो ने का नहीं देखला हेले हमर YouTube चैनल के भी जी कर देखो के काज की हेती भी बहुत जल्दी लम्बा वीडियो আসবা আমার মাছ জালো পিছত আমি দি তেতেল গটে খাইকা করছি। এটা আমার টেটের গাছটি পহলা ফল আসিছে তার লাগি কেটেরা ঘর কেন ছু এসব ভিডিও কি দিলা ভালো লাগলে লাইক ফলো করবা।